जमारिन जय जोहार, जय धर्मे, जय सरना माता। तो नाम अभी सरहुल परब मनाबअदत, इदही जमारिन बहुत बहुत शुभकामनाएं सरहुल परब ही। तो इदन एन्दरा गे मनाबअदत, नम्है जिया ही, नम्है उल्ला ता, ई उल्ला ता जमरती सुरु परब हेके, जो नम्है चैत महीना बसंत ऋतु नू मनाबअदत। इन्नु नम्है एन्दरा हेके मक्का मन्नू, सरई मन्नू नू जो सरना पूजा नन्दत असन बने बने फूल फूलईस, ई मक्का ही फूल फूलई अथा पुना पुना उरखी, अन्नु ती नम्है जिया नू एन्दरा के बहुत खुसमार एकी। और नम्है जिया नू ई प्रकृति ही सबसे सुंदर ई सीजन बअनर, जो ऋतु बअनर आद बसंत ऋतु किस हेके। तो अन्नेम नम्है जिया नू एन्नेम बहार बनअन एकअन, जमर बने कोड़े रओत और जमर मेल प्रेम ती रओत, नम्है नू प्रेम बढ़रओ, इदही किस एंग्है शुभ।